बोली वाखाया तो आज के जो जवान औलाद है तो नबी करीम जो भले क्यों अल्लाह शोखा चारी का बिना फजल अजीबा शरीक शहीद अल्लाह को मुल्क में बुआ किताब रोज तो छोटा आहिल पर हुसैन जग में भज मैदान करबला अची कटक कूफिल जो मिलो बावी हवा जवान घना सवार घोड़ल ते सभई असार खुशी से कुर्बान था हज़रत हुसैन था जिन जूं ससियूं घर जुदा रत में पे लुढ़िया ओद छोरे ना और तगाना दर थे उधमिया नाई तारी इमाम कासिम पुत्र हज़रत हसन जो शहजादो ॾिठो पंहिंजे भाउ हज़रत अब्दुल्ला खे भॼ शहीद करबला चयाई मूंखे छॾे वियो चयाई अजल क़बूल ही अजल आयो मरण जी मुद्दल का मरण जी मुद्दल का ऐं कीअं करियां काॾे वञा मुंहिंजे वस में कयो संगती साथी सब शहीद था सोने वज़ीर ओ हली आयो इमाम हुसैन वट हज़रत कासिम शाह अची चयाई हो त ए हुसैन जी वाटा ता सहारा अची चयाई बाकी को पुठिया हर दियो मोकल मूंखे कारदार फता कॾहिं चयो इमाम हुसैन कासिम खे अहिड़ी तरीक़ा तोखे मोकल लाहिका कारदार फता तूं ताईं मुंहिंजे दिलि जो फ़ाइदो पर हज़रत अब्दुल्ला
बता आके दिया कर दुखे ए रजा रुक बता
वदून अॼु भरियो विछोड़े जो वा खाना सिन वञी सुन में लॻी माठ महल में बेरा गिल बिना फुलीअ ते रमज़ान ते जीवार सवर कंदा मसल को वादो चवे खुद कामिल करम कंदा तो सलवात